खारक एक अड़ो मेवो है जैसे तवानाई को खजाना सद्य वे तो गलत न हों यह यह ताज़ी या खुश्क बिन्हीं में फायदेमंद है खुश्क, फायदे खुश्क खारक के छुहारो वो है छुहारे इस्तेमाल सेहत के केतरा फ़ायदा पहुंचाए तो छुहारे में केतरा विटामिन हूँ आन में विटामिन ए सी ई के बी टू शामिल ये समूर विटामिन असानी सेहत के हर तरह से बेहतर बणा था छुहार में अहम मादनयात यानि आयरन पोटाशियम फॉस््फोरस ए कॉपर मिले तो इन समूरी मादनयात बिना असम जहा्सों कम सही

छुआारे खे सॼी राति पाणीअ में पिसाए सुबुह जो खाइण छुहारे में कोलेस्ट्रोल बि नाहे हूंदो आहे ऐं फैट्स बि घटि हूंदा आहिनि हिन लाइ माहिर छुहारो खाइण था ही रत में मौजूदु कोलेस्ट्रोल खे घटाईंदो आहे हिन खां सवाइ में मौजूदु पोटाशियम ऐं सोडियम ब्लड प्रेशर खे बि कंट्रोल कनि था छुआारे में मौजूदु एंटी ऑक्सीडेंट हामे जे निज़ाम खे ताक़तवर बणाए थो जंहिंसां हाज़मो दुरुस्त थिए थो हिन खां सवाइ तेज़ाबियत पेट जे अलसर ऐं सीने जे साड़े खे ख़तमु करण लाइ बि फ़ाइदेमंद आहिनि मज़बूती लाइ छुहार जो इस्तेमालु कराए थो आहे ही जिस्म मुख़्तलिफ़ हिसनि खे मज़बूत करण सां गॾोगॾु गड़, दिलि खे ताक़तवर बणाईंदो आहे ॿुरारियूं औरतूं बि यूट्रस खे मज़बूत करण ऐं पैदाइश में आसानीअ लाइ छुहारनि जो इस्तेमालु करे सघनि थियूं जेकॾहिं तव्हां हद खां वधीक सन्हड़ा आहियो त छुहारा तव्हां लाइ बहितर आहिनि छुहारनि में कैलोरीज़ जजे मक़दार में हूंदियूं आहिनि कैलोरीज़ वज़न वधाइण बिना ॾोरनि खे वधाईंदियूं आहिनि छुहारे में क़ुदिरती खंडु जी मौजूदगी जिस्म खे फौरी तवानाई पहुचाए थी हिन मेवे जे इस्तेमालु सां तव्हां पंहिंजी स्टेमिना वधाए सघो था